हुकूमत गिराए किसी और ने, हमें इस्तेमाल किया गया, लाया और नुमाइंदा बनाया, और मैं उनको हक मारूं, मेरे ख्याल में मैं मुनासिब नहीं समझता हूं कि अल्लाह ने मुझे ये सीट इसलिए नहीं दिया, बगैर मिन्नत का, बगैर पैसे का, बगैर किसी। मैं तो गरीब का बच्चा हूँ, मेरा बाप तो एक मलंग वो था, और अल्लाह वाला था, और नमाजें और वो करता था, कभी ना उसने बंदूक उठाया किसी के, ना आज तक मैंने किसी मच्छर को मारा है। मच्छर भी अपना चींटी मेरे पाँव के नीचे आता, 3 दिन मुझे नींद नहीं आता, फिर भी मुश्किलात हैं। अगर इस तरह रहें तो जल्द मैं एक और एम प्रेस कॉन्फ्रेंस करूंगा, चाहे उसके लिए कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करना पड़े, और मैं इनके अगेंस्ट सुप्रीम कोर्ट भी जा रहा हूं कि ये हमें काम करने नहीं दे रहे हैं, और काम करना हमें वो है। मैं इंशाल्लाह अपने एजी साहब को कहा है कि जाके सुप्रीम कोर्ट में कि ये हर वो काम में मुदाखलत करते हैं जो गवर्नमेंट में हम डिसीजन लेते हैं। वो अपनी जगह पे सही हैं, हम अपनी जगह पे सही हैं, लेकिन एक दूसरे को सुनेंगे तो फिर डिसीजन लेने में मुश्किलात नहीं होगा। हमें ऐसे स्टे हर वो इकदाम हम जब करते हैं तो वो स्टे देते हैं, उनको पता नहीं है कि हम इस स्टे के पीछे, इस डिसीजन के पीछे हमने कितने सोच विचार किया, क्या क्या हमने मुख्तलिफ मराहल तय किए। जब वो स्टे देते हैं तो अफसोस होता है कि वो अपने फ़ैसले तो करें, अवाम को जो ज़िम्मेदारी उनको दिया गया वो ज़िम्मेदारी निभाएं, लेकिन बहरहाल मैं भी इसको नहीं कहूँगा फिर। लेकिन अगर मैं देखता हूँ यही सिचुएशन है, मुझे जेल और इन चीज़ों का परवाह नहीं है, मुझे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट का परवाह नहीं है, मैं वो करूँगा जो सूबे की वसी तर मुफाद में है। अब आते हैं, मैं अब ये करने जा रहा हूँ, और एक डिसीजन हमने लिया अभी, आपको मेरे ख्याल में उसका फ़ोटो वो भी मिलेगा, ड्राफ्ट भी मिलेगा, कि ये मैं तमाम जो जितने मैंने इकदाम किए, तमाम जो बलूचिस्तान के, क्योंकि मैं बलूचिस्तान का वो फ़र्जंद हूँ जिसमें पूरा हाउस का एतमाद अभी तक मेरे ऊपर है, और इंशाअल्लाह रहेगा। ऐसा कुछ नहीं कहूँगा जो गो के शायद किसी दोस्त को अच्छा न लगे, लेकिन अच्छा इसलिए नहीं लगेगा क्योंकि जो सिस्टम में रहते हैं उस सिस्टम में ये चीज़ तो हक़ का है, लेकिन उस सिस्टम में मुश्किल है कि उसको संभालना। जो पार्टियां जितने हैं उन्होंने मेरे सारे इक़दामात में मेरा साथ दिया, और इसमें भी साथ है इंशाल्लाह। और ये बलूचिस्तान का वो फ़ैसला है जो बाप पार्टी मैंने कहा कि इसलिए कर सकता है क्योंकि बाप पार्टी में मैं अपने अंदर एक पार्टी रखता हूँ जिसका जो पोजीशन है वो अवारान है, अवारान के अवाम है। अगर बाप पार्टी मुझे निकाल भी देती है तो मैं अवारान में MPA बनूँगा किसी पार्टी या आज़ाद पोजीशन में। लेकिन ये जो बाप पार्टी है, ये मेरे ख्याल में हमें इकट्ठे इसलिए हुए थे कि हम बलूचिस्तान के जितने लोग हैं अपने अंदर एक पार्टी रखते हैं, हम इकट्ठे हों और एक बाप पार्टी की शक्ल में बलूचिस्तान के मफादात को हम दिफा करें और हकूक़ की जंग लड़ें, और आवाम की जो मफादात हैं, जो आवाम के लिए अच्छे फ़ैसले कर सकें। बहरहाल आज वो दिन आ गया जिसका फ़ैसला मैं करने जा रहा हूँ एज़ ए MPA, एज़ ए जो पार्टी लीडर अवारा रहूँगा, बाप पार्टी का सरबराह रहूँ नहीं रहूँ। और दूसरी बात, हमारे बहुत सारे दोस्त हमारे पार्टी छोड़ के गए हैं। हमें यहाँ पे ये बताता चलूँ कि जो बंदा जाता है जी बिस्मिल्लाह, आता है जी बिस्मिल्लाह, हम अपने आप को, अपने एफ़र्ट्स को, अपने तमाम मेहनत को उसको नाकाम या उसकी ख़िलाफ़ कार्रवाई पे नहीं जाएंगे, क्योंकि वो अपने अंदर ख़ुद पार्टी है, उसको निकालें तो ख़ुद ही दोबारा आ जाएगा। अब इसमें आते हैं कि बाप पार्टी और पीपल्स पार्टी में क्या कुछ चीज़ें ऐसे हैं कि मुझे जानने में कोई मुश्किल, कोई मसला नहीं है। बलूचिस्तान अवामी पार्टी, अगर इसको इंग्लिश में देखा जाए तो पीपल्स आता है, अवामी इंग्लिश में पीपल्स, मतलब इसमें सिर्फ इंग्लिश और उर्दू का फ़र्क है, बाकी पार्टी वही है। और सूबे से फेडरल में जा रहे हैं, तरक्की कर रहे हैं, इंग्लिश में जाके फेडरल में जा रहे हैं। मेरे ख्याल में हमें रोकना नहीं चाहिए, जो जाता है जी बिस्मिल्लाह, जो रहता है जो बिस्मिल्लाह, जो अगला अपना फ़ैसला अपने सूबे और मुल्क की मुफादात और इलाके की मुफादात को मद्देनज़र रखते हैं। बाप के लोग अपने सीट की क्यों और पार्टियों के क्यों नहीं होते हैं, वो इसलिए वो कहते हैं कि हम पार्टियों का नहीं, हम उस इक़दाम में साथ देंगे जहाँ पे हमें गवर्नमेंट में इनमें होने का मौका मिले और हम अपने लोगों की खिदमत करें। हमें अवाम
الیکٹ کر کے بھیجتا ہے، اس لیے نہیں کہ میں یہاں پہ اپوزیشن کروں یا ان کو نعرے دوں یا سوکال کہ ہم ان کو صرف نعروں میں خوش کریں. نہیں، ہم اپنے عوام کو جو ہمیں یہاں پہ بھیجتے ہیں ہم کبھی برداشت نہیں کریں گے کہ ہم اپنے آپ کو ان کے لیے اپوزیشن کر کے ان کے جو خدمت ہے وہ نہیں کریں اور یہاں پہ نعرے لگا کے. ہم جب بھی آئیں گے ہم کوشش کریں گے اللہ تعالی ہمیں حکومت میں شامل کرے اور ہم اپنے لوگوں کی خدمت کریں. یہ نہیں کہ ہمیں حکومت کا لالچ ہے، حکومت میں نہیں رہیں گے. جن لوگوں نے ہمیں ووٹ دیا کیا ہم ان کے حق اور ان کی حقوق کا ہم دفاع کر سکیں گے، ان کو حق دلا سکیں گے؟ اپوزیشن میں نعرے لگا سکتے ہیں لیکن ان کے مسائل حل نہیں کر سکتے. تو ہم اپوزیشن میں رہنے کے لیے الیکٹ نہیں ہوتے ہیں. ہم کہتے ہیں جب بھی آئیں اللہ تعالیٰ ہمیں گورنمنٹ میں شامل کرے تاکہ ہم جمہوریت کا حصہ ہے، لیکن ہم شوق نہیں رکھتے ہیں باپ والے. اسی لیے آپ نے کوئی اپوزیشن نہیں رہنے دیا؟ میں نہیں، جہاں پہ میں سمجھتا ہوں کہ اللہ اور اللہ کے عوام، اللہ کے لائے ہوئے جو یہاں پہ لوگ ہیں انہوں نے جن کو الیکٹ کر کے بھیجا ہے، میں حق نہیں رکھتا ہوں کہ میں ان کے حق غضب کروں اور ان کو محروم کریں، ان کے عوام کو ان کے اس میں گو کہ یہ نعرے لگاتے رہیں. لیکن میرا ضمیر نہیں مانتا ہے جس کو اللہ نے نمائندہ بنا کے اس علاقے کا بھیجا ہے، میں سمجھتا ہوں کہ اس کو اس کا حق دے دوں. میں ایون اپنے خلاف بات کرنے والے کو بھی کبھی بھی میں نے نہیں کہا کہ تم میرے خلاف بات نہیں کرو. ایون میرے دوست جو یہاں پہ جتنے رپورٹر ہیں ان کو میں نے کہا کبھی بھی یہ نہیں سوچنا کہ میں آپ کا دوست ہوں. آپ اپنے جو ذمہ داری ہے اللہ تعالیٰ نے اور چینل والوں نے دیا اس پہ کمپرومائز مت کرنا کہ میں آپ کا دوست ہوں. آپ اپنے سوال کھلے دل سے کرنا اور کبھی اس میں پیچھے نہیں ہٹنا. یہ چیزوں میں کیونکہ ہم ایک دوسرے کے ضرور مدد کر سکتے ہیں، ایک دوسرے کے معاملات کو آگے بڑھا سکتے ہیں. تو جنہوں کو اللہ نے لایا ہے اور نمائندہ بنایا اور میں ان کو حق ماروں، میرے خیال میں مناسب نہیں سمجھتا ہوں کہ اللہ نے مجھے یہ سیٹ اس لیے نہیں دیا بغیر منت کا، بغیر پیسے کا، بغیر کسی. میں تو غریب کا بچہ ہوں، میرا باپ تو ملنگ وہ تھا اور اللہ والا تھا اور نمازیں اور وہ کرتا تھا. کبھی نہ اس نے بندوق اٹھایا کسی کے، نہ آج تک میں نے کسی مچھر کو مارا ہے. مچھر بھی اپنا چونٹی میرے پاؤں کے نیچے آتا، 3 دن مجھے نیند نہیں آتا. نہ بندوق چلانا آتا ہے، نہ مجھے اس طرح کا میرا ایک قبائلی پوزیشن ہے کہ میں کہوں کہ میں بڑا ایک پوزیشن میں ہوں، میں قبائلی شخصیت ہوں. نہیں، میں ایک اللہ والا ایک ملنگ جو اس کی نام سے اللہ تعالیٰ نے اور عوام نے مجھے یہاں پہ بھیجا ہے. تو وہ بھی اس نے بھی کبھی کسی کو مارا نہیں ہے. ہاں، خود کو بچانے کے لیے ادھر ادھر کوشش کرتے رہے، ہم مار کھاتے رہے، قتل ہوتے رہے، لیکن کبھی قتل کیا نہیں. وہ جو 2 حکومتیں گرائیں سر، وہ اس کا بھی تو جواب دینا پڑے گا. حکومتیں گرائیں نا، حکومتیں گرائیں کسی اور نے، ہمیں استعمال کیا گیا، استعمال کیا گیا. جام صاحب ابھی تک زخمی ہیں آپ کے ہاتھ؟ نہیں، میں نے صرف اسٹیٹمنٹ دیا، آپ کی میڈیا میں ریکارڈ مجھے. میں نے جام صاحب کو کہا، میں نے کہا کہ اگر پارٹی کو نقصان ہوا تو اس کا ذمہ دار جام صاحب ہوگا. اور جام صاحب کی جو طریقہ کار ہے ہمیں نہیں لگتا کہ جام صاحب پارٹی کو مضبوط کرنا چاہتے ہیں. صرف اسٹیٹمنٹ دیا. اور کس کا ایک چینل کا برتھ ڈے تھا کسی کا اسی دن، یہ ممکن ہاں یہ اپنا نیو چینل کون سا 92 نہیں جی این اس کا برتھ ڈے تھا. اور وہاں پہ یہ میں اس کا برتھ ڈے کا کیک کاٹ رہا تھا تو یہ کوئی نیوز آیا اور اس میں نے یہ چیز کر دیا. اور جام صاحب نے آگے سے کہا کہ اس کا عادت ہے ہر 3 مہینے کے بعد یہ بیماری اس کو لگتا ہے اور آتا ہے میڈیا میں. تو وہ پھر پتہ نہیں وہ اللہ نے اس بات کو برا سمجھا اور لوگ جوک در جوک میری طرف آتے گئے اور کاروان بنتا گیا اور ہم اس منزل تک پہنچ گئے. بہرحال میں نہیں کہتا ہوں کہ جام صاحب خراب تھا، صحیح تھا، وہ جانے، اس کا اللہ جانے، اس کا عوام جانے. میں ذمہ داری یہی ہے کہ میں آج یہ جو کرنے جا رہا ہوں، میں میڈیا کے تھرو باقی صوبے کے لوگوں کو شاید یہ چیز وہاں پہ ہے یا نہیں ہے، میں نہیں کہتا ہوں کہ کیونکہ جس سسٹم سے، جس سیاسی طریقے سے ہمارے لوگ آتے ہیں اور وہ ان کے لیے مشکلات ہوں. یہ ڈیسیجن بہت مشکل ڈیسیجن ہے جو میں آج لینے جا رہا ہوں.
یہ اپنے جو صوبے کے عوام ہیں اپنے لوگوں کو یہ نہیں کہیں، شاید اگر وہاں پہ یہ اس طرح نہیں ڈیسیجن لیا نہیں گیا ہے، یہ ڈیسیجن لینا بڑا مشکل کام ہے، اور وہ اپنے لوگوں کو اس چیز کا مثال نہیں دیں کہ بلوچستان میں یہ ڈیسیجن لیا گیا آپ لوگ بھی لے لیں، میرے خیال میں نہیں لے سکے گا کوئی، اور پاسبل نہیں ہے، اس نہیں کہ ایسا کوئی بڑا کام نہیں کرنے جا رہا ہوں، اپنا فرض نبھا رہا ہوں، نہ میں احسان کر رہا ہوں، ایسے آ جاؤ تو ختم ہو جائے، تو آپ لوگوں اتنا بے چینی اتنا چیزیں، میں گورنمنٹ گرانے کے لیے استعفیٰ دینے کے لیے عوام کا قیمتی ٹائم ضائع کرنے کے لیے نہیں ہے، میں عوام کے مفادات میں فیصلے کرنے جا رہا ہوں، اور بھی کیے ہیں، یہ کرنے کے بعد میں اور بھی بتاؤں گا، اس میں شاید مجھے سوال جواب دینا پڑے گا کئی پارٹیوں کو، لیکن مجھے لگتا ہے کہ وہ اس لیے نہیں دیں گے کہ اس سے بہتر فیصلہ ملک کی سیاست میں کبھی ہو ہی نہیں سکتا ہے، وہ کر سکتا ہے، مجھے پتہ ہے، میں آپ کو بتاؤں، میں واحد پاکستانی پولیٹیشین ہوں جس نے تمام قسمیں کھائے، کوئی قسم نہیں چھوڑا، مجھے اتنے قسمیں دیے گئے ہیں کہ میں ابھی تک گیا قسم کھا کے، میں نے ایم پی اے کا قسم کھایا، پھر اس میں ینگسٹ منسٹر کا قسم کھایا، پھر ینگسٹ ڈپٹی اسپیکر کا قسم کھایا، پھر ینگسٹ اسپیکر کا قسم کھایا، پھر آگے چل کے ینگسٹ گورنر کا کھانا پڑا، اور پھر ینگسٹ چیف منسٹر کا 2 دفعہ، ینگسٹ اسپیکر کا 2 دفعہ، مجھے بی آئی پی کا وہ اس کا بھی قسم کھایا، پارٹی پریزیڈنٹ بھی رہ چکا ہوں، پارٹی ممبر بھی رہ چکا ہوں، پارٹی ورکر بھی رہ چکا ہوں، بہرحال اب آتے ہیں وہ جو تمام لوگ، ہاں بھائی صوبے میں کچھ بھی نہیں ہے، پارٹی صدر مل گیا نا، سوتے سوتے چیف منسٹری ملے، سوتے ملے، جب اللہ دیتا ہے اسی طرح دیتا ہے اور سنبھالتا بھی، اللہ کو میں جب ادھر تھا میں نے کہا اللہ سنا ہے کہ سوتے دیتے، سوتے مجھے دے دو میں یقین کر لوں، تو اللہ نے دیا، تو یقین کریں، مذاق کے لو، ابھی بھی آپ کو پتہ ہے لوگ یہی کہتے ہیں سوتے ہم نے رکو دک بھی لیا، سوتے بہترین بجٹ بھی پیش کیا، سوتے ہم نے سارے چیزیں رکو دک میں پتہ ہے آپ کا جو پوزیشن ہے تاریخ میں کبھی اس طرح کا کسی نے لے کے دیا نا، میں اس کو مانتا ہوں، آپ کا جو 25% نہیں 25% جو ہے پتہ ہے کتنا خرچہ ہوتا ہے 25% میں، $4 ارب آپ کے لیے خرچہ کرے گا فیڈرل گورنمنٹ اور ریکردک کمپنی، 4 ارب آپ کے لیے اور 8 ارب خود کے لیے، مطلب وہ 8 ارب اور آپ کے لیے بھی پیسہ خرچ کر رہا ہے، کیا بلوچستان کے پاس $4 ارب ہیں؟ کیا بلوچستان میں ایسا کبھی فیصلہ ہوا ہے کہ ایک ہارے ہوئے کیس میں آپ اپنے عین مطابق صوبے کا عین ایک جو ڈیمانڈ ہے اس کو حاصل کریں گے، اور 330 نہیں پلیز اس طرح مت کریں، آپ لوگوں کو گمراہ مت کریں، 8 ارب ڈالر مطلب $8 ارب یہ اس کا کام ہے نیگیٹو، ابھی اس کو اس نے تھرو آؤٹ زندگی میں نیگیٹو نیوز دیے، کبھی اچھے نیوز نہیں دیے عوام کو، اس طرح کے لوگ اس میں نہیں نیگیٹو نہیں ہے، لیکن اس کی جو سوچ ہے وہ اپنی تک، جہاں تک ہم نے جو حالات دیکھے ہیں حالات فیس کیے ہیں، میرے خیال میں اگر کسی ماں نے ایسا بچہ جنا ہے جو اس طرح کے حالات کا مقابلہ کرے، اور وہ میں نہیں کہتا ہوں کہ مجھے شاباشی چاہیے، میں نے اپنا فرض نبھایا، میں نے اپنی ڈیوٹی نبھایا، میں نے حق چھوٹی بات نہیں ہے یہاں پہ بیٹھ کے، یا شاید آپ اپنے لیول پہ صحیح سوچ رہے ہیں، لیکن جس لیول سے میں گزرا ہوں، جس پروسیس سے میں گزرا ہوں، اس پروسیس میں یہ پاسبل نہیں تھا کہ ہم اس کو لیں۔ 8 ارب ڈالر جو ملک میں آئیں گے صرف اور صرف ریکودک کا 50% جو بیرک گولڈ اور ان کی ٹیم ہے ان کی طرف سے، 8 ارب ڈالر پاکستان کی تاریخ میں کبھی نہیں آئے، اور اس میں آپ 25% کے پارٹنر ہیں، اس میں آپ کے لیے 4 ارب لگائے جا رہا ہے، اور آپ کو سالانہ 300 ارب روپے جو ملیں گے، اس کے بعد اب سعودیہ اور دوسرے، اور یہ صرف گیٹ وے تھا، اور یہ وہ ڈیسیجن تھا جو ہم یہاں پہ میں ریسانی صاحب کا ذکر نہیں کروں،
300 अरब रुपए प्रॉफिट मिलेंगे। अगर इस रिकॉर्ड के हवाले से मैं रसानी साहब का जिक्र नहीं करूं तो मेरे ख्याल में ये मुनाफिकत होगा, और उसकी जो एफर्ट्स हैं और उसकी जो हिम्मत था उसकी वजह से ये मुमकिन हुआ कि आज हमने ये हिस्सा हासिल कर सका। अगर वो डिसीजन नहीं लेता तो उस टाइम ये केस ख़त्म होता। आज हम ये मुमकिन नहीं होता कि हम अपना हिस्सा ले सकते। ये क्रेडिट भी जाता है उस टाइम के चीफ मिनिस्टर को, गो के उस टाइम हमें समझ नहीं आया, हमने बहुत सारी चीज़ें, लेकिन ये नहीं है कि सिर्फ हमने रिकॉर्डिक में हिस्सा लिया। उस रसानी के नवाब रसानी के डिसीजन से एक इतना बड़ा अचीवमेंट हुआ जो कि तारीखी है। मैं बताऊंगा, आप हैरान हो जाएंगे, आपने कभी सोचा नहीं होगा कि उसने क्या करके गया और क्या हमें एक दे के गया है। जो सूबे के लिए आने वाले तमाम जो लोग हैं, जो नुमाइंदे हैं, जो इस चीफ एग्जीक्यूटिव के पोस्ट पे आएंगे, उनके लिए वो क्या करके गया। आप उसको जाएंगे और सलाम करेंगे कि उसने जो डिसीजन लिया, उस डिसीजन ने आज बलूचिस्तान और बलूचिस्तान के हकूक़ और बलूचिस्तान के लोगों के लिए एक बहुत बड़ा गेम चेंजर साबित हुआ वो डिसीजन। तो रिकॉर्ड को बाद में कभी अपना मेंगर साहब करते हैं। जो अभी आने वाले दिनों में अभी रसानी साहब का इसलिए मैं आपके सामने रखूँगा कि उस टाइम उसने जब रिकॉर्ड को रोका, अगर नहीं रोकता तो वो पोजीशन, जो पुराना पोजीशन जिसमें 25% में पार्टनर ज़रूर थे, लेकिन हमें 4 अरब डॉलर लगाना पड़ता था। हमें प्रॉफिट उस वक्त आता था कि जब हम तकरीबन 20-30 साल, ये 100 साल तक चलेगा। और ये एक और चीज़ है, इसके डिसीजन से अगर मुझे रुपया भी नहीं मिलता मैं उसका परवाह नहीं करता, क्योंकि हमने गेट खोलना था दुनिया के इन्वेस्टरों को, उनको कहा वो करना था। चाहे इसके लिए मुझे किसी चीज़ का भी डिसीजन लेने में कोई वो था, मैं पीछे नहीं हटता, क्योंकि मैंने दुनिया के लोगों को बताना था कि यहाँ आएँ और इन्वेस्ट करें, और इस सूबे के जो ख़जाने हैं आप यहाँ पे पैसे लगाएं, हमें हमारे सूबे के हिस्से दें, और बाकी जो भी आपका इन्वेस्टर आता है वो इसलिए नहीं आता है कि वो हमारे लिए मेहरबान है या हमारे लिए वो उसको अल्लाह ने वो दिया है, दिल में रहम दिया कि वो हमारे लिए पैसे, वो अपने कमाने के लिए आता है। रसानी साहब ने जो डिसीजन लिया, एक तो 25% मिल गया मुफ्त में, पैसे भी हम खर्च नहीं कर रहे हैं। रॉयल्टी इसके अलावा उस टाइम 2% रॉयल्टी था, आज 5% रॉयल्टी है। मैंने कहा ये भी बड़ा एक चेंज है। तीसरा जो अहम, इससे ज़्यादा अहम है, वो है हमें शऊर दे के गया कि आपका जो वसाइल है, इस जो क्राइसिस ने, इस जो वो कि उसको शायद पता था नहीं था, लेकिन उसने ये पता नहीं था कि हम इतने क्राइसिस से गुजरेंगे। आज जो हमने अचीव किया, मेंगल साहब यकीन नहीं करेंगे, ये बलूचिस्तान की तारीख़ का बेहतरीन एक अचीवमेंट है, क्योंकि हम जिस सूबे में रहते हैं उस सूबे को कहते हैं ख़जानों का मतलब ख़जाने हैं। उस ख़जाने को हम किस बेदरी से हम लोग डिसीजन लेते थे और लोगों को देते थे। जो यहाँ पे आते थे हमारे सामने, और जो हमारे लोग थे माइंस डिपार्टमेंट के, वो जो हमें कहते थे हम उस तरह फ़ैसले लेते थे। लेकिन आज हमें उसने पॉलिश कर दिया इस फ़ैसले ने जो रसानी साहब ने लिया, और हमने बहुत सख्त क्राइसिस से गुज़रे हैं। इवन हमने मुख्तलिफ़ चीज़ों में हमें कहा गया है कि समर मुबारक से और इधर से हमने 10-15 अरब रुपए भी खर्च कर दिए सूबे के अवाम के, लेकिन मैं कहता हूँ वो पैसे कुछ भी नहीं है जितना हमने अचीव किया, जो बलूचिस्तान की तारीख़ में कभी नहीं है। वो ये है कि जो भी अब फैसला होगा, जो फाइल माइंस के हवाले से आएगा, उसको हम हर तरह के ज़ाविये पे देखते हैं और एक्सपर्ट्स का राय लेते हैं, तब जाके हम फैसला करते हैं। क्योंकि हम कल अपने लोगों के सामने मलामत नहीं होना चाहते हैं। अपने लोगों के हकूक़ और उनके जो हक़ है, अल्लाह ने उनको जो ख़जाना दिया है, हमें हक़ बनता है कि हम उसमें अच्छे फ़ैसले करें। ये मेरे ख्याल में ये रिकॉर्डिक से हज़ारों और रिकॉर्डिक आएंगे। अभी आने वाला सऊदी गवर्नमेंट है, दूसरे 4-5 और पाइपलाइन में आप देखेंगे कि बलूचिस्तान इस पोजीशन में होगा। अगर पाकिस्तान को कहीं पे पैसे की ज़रूरत पड़े तो IMF में जाने की ज़रूरत नहीं पड़ेगा, अपने सूबे के एक सूबे में ले सकता है इंशाल्लाह। इतने पोजीशन
नहीं अभी नहीं चल रहे, नहीं अभी हम चल रहे हैं। नहीं काज़िम तो गलत, आपने आप सारे, आपका पोर्ट काम नहीं कर रहा है, आपका सारा चीज़ें काम नहीं कर रहा है, आपके टैक्स किधर हैं? हमने टैक्स देते हैं, गाड़ियाँ हम लोग सारे नन कस्टम है, क्या दे रहे हो? ले रहे हैं सिर्फ एक सुई गैस है, सुई गैस है। आज सुई गैस को भी हमने बेहतर फैसलों में ले जा रहे हैं, और मुस्तकबिल में आपको सुई गैस के जो फैसले हैं आपको ऐसे मिलेंगे कि सुई गैस में, और दूसरे भी सेंधक जो कहा जाता था कि सेंधक में कुछ महीने हमने अभी तक वो पत्ते भी नहीं खोले जो हमने सेंधक के साथ एग्रीमेंट किया, उसमें अब हम 2% रॉयल्टी के नहीं 6.5% रॉयल्टी का उसमें शेयर है हमारा, जो कि नया फैसला हमने उससे किया। और जो शेयर हमारा, जो पहले हमारा शेयर था जो पाकिस्तान में, जो 30% पाकिस्तान में था और इसमें 20% हमारे बलूचिस्तान का था, आज हम 50% के जो पूरे शेयर का मालिक हैं। ये भी आज उसका एक हफ़्ता पहले शायद आपकी नज़रों से गुजरा, पहली दफ़ा 2.5 अरब का उसका जो इनकम है वो भी हमें उसका चेक मिला, और 90 करोड़ का एक और चेक मिला। ये अभी उसका अब रिकोदिक पे जाते हैं। रिकोदिक में एक और भी अहम काम करके गए हम लोग कि सिर्फ हमने एग्रीमेंट किया, कभी आपने सुना कि काम शुरू नहीं है, रेजिंग नहीं है। मीडिया में आपने देखा, आपके सामने गुजरा, आप लोगों ने खुद चलाया कि रॉयल्टी हमने एडवांस भी ले रहे हैं। मतलब ये तारीख में कितनी नहीं हुआ। मुझे अमेरिकन एम्बेसडर का वो बात कि मुझे समझ नहीं आता है कि आप लोगों ने इतना बड़ा फ़ैसला किया, मुल्क की सतह में कभी भी इतना बड़ा फैसला हमने, मैं आपको बताऊं, ये जो 25% हमने लिए ना, दुनिया में कहीं पे नहीं है। सिर्फ और सिर्फ अफ़गानिस्तान में अमेरिका ने 18% दिया, वो भी अफ़गानिस्तान को खुश करने, वरना इतना नहीं दिया ना है, ना किसी ने तारीख में सुना। और जब उसने मैंने कहा ये बाकी तो सही है, 50% आप लोग है, 50% कंपनी है, ये भी कभी नहीं हुआ। फेडरल गवर्नमेंट जो 50% 25% फेडरल गवर्नमेंट का, यहाँ पे अपने तमाम लोगों को ये बताऊं कि फेडरल गवर्नमेंट पे हमने ऐसा नहीं किया। फेडरल गवर्नमेंट के उस टाइम के गवर्नमेंट, इस गवर्नमेंट ने हमें इस फैसले में जो मदद किया, मेरे ख्याल में तारीखी फैसला। लोग सुनते थे कि वो फेडरल गवर्नमेंट उनसे लेता है, लेकिन आज फेडरल गवर्नमेंट 600-700 अरब रुपए हमारे लिए खर्च कर रहा है हमारे शेयर्स बढ़ाने में, और हमें जो अपना जो 25% है वो ख़रीद रहा है, और मज़ीद पैसे खर्च करेगा यहाँ पे काम करने के लिए। हमने एहसान नहीं किया फेडरल गवर्नमेंट के। हम मशकूर हूँ उस वक्त के इमरान खान की गवर्नमेंट का और शौकत तरीन का, आज उसी चीज़ को आगे लेके गया शहबाज शरीफ और मुफ्ता हमारे, और मुफ्ता इस्माइल, आज इसाक डार साहब। तो सीटें चेंज होते रहते हैं, लेकिन पाकिस्तान में खुशी इस बात की है कि जाम साहब भी इसको लेके चला, मैंने आगे इसको बढ़ाया, इमरान खान भी इसमें साथ देता रहा, शहबाज शरीफ और नवाज शरीफ और इसाक डार और मुफ्ता ने भी इसको ओन किया। इस तरह अगर चीज़ों को लेके चले, मेरे ख्याल में आज ये नहीं है कि हम पाकिस्तान के मसाइल हल करने में कोई कमी छोड़ेंगे। हमारे यूथ, हमारे बच्चे, हमारे फ्यूचर, हमारे लोग हमारे ऊपर आंख लगा के बैठे हैं कि हमारे हक, हमारे हकूक़, हमारे मेरिट की जो बात करते हैं, हमें